जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हर परी, हमर यूट्यूब परी सीजी ब्लॉग मा स्वागत है, जोहार। ला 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 ला। क्या भर रहे हो? मुंगेली वाले और लोरमी वाले और करके दे रहे, वो दे जाएगा। तो संगवारी हो, देखो, मैं अभी उतरे हूँ, 7 बजे थे, अमर अभी जी ले लाए हैं, और आज पैदल आए। छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हर परी, हमर यूट्यूब परी सीजी ब्लॉग मा स्वागत है, जोहार। तो संगवारी हो, घर से निकल चुके हूँ मैं दुर्ग भिलाई जाए बर, है ना। तो ट्रेन अभी नहीं आए, लेट चलत हे, तैसे लगत हे 5-10 मिनट। और ये मरावी जी बैठे, छोड़े आए हे, मैं करा हूँ, है ना। बहुत अति ठंडा लगत संगवारी हो, मोला लगत हे कोई लगे चाहे मत लगे, मोला लगत हे मैं स्वेटर पहिने हव। और जब मैं 4 बजे उठी रहे ना जी, 5 बजे हमर ओती पानी गिरत रहिस हे, बादल चमकत रहिस संगवारी हो, तो बहुत ज्यादा मात्रा में ठंडी लगत रहिस हे। और बाइक में है तो ज्यादा ठंडी लगत रहिस हे ना। और शायद मोर आवाज आप मन ला सुनाई नहीं दिही, काबर कि देखो ट्रेन ला बतात हे कि कौन सा ट्रेन काम आही तेला। तो बने रहो मोर ब्लॉग में, है ना। ला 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 ला। तो संगवारी हो, जैसे देख सकत हो, हमर अभी जी है, एकरा ब्लॉगिंग कैसे करत हे, करत हे संगवारी हो, केवल और केवल वीडियो बनात हे। तो मोला हंसी आत रहिस हे, ये देखो। तो संगवारी हो, ट्रेन ह रायपुर ले दे निकल गे हे, तो मैं ह आगे शूट नहीं कर पाऊँ, काबर कि संगवारी हो, सीधा एग्जाम दिलाए जाहूँ। तो मिलबो हमन एग्जाम के बाद। देखो, हमन क्लास ले निकल चुके हैं, अब हमन जाने वाला है। ये देखो, इधर इंतजार करत रे, भाई करत रे। पेपर हो गए और हमन जाबो अपन अपन घर। और तुमन कहाँ जाबो? हमन जाबो। चल ना, गुपचुप खा जाबो। ए रे परी। क्या भर रहे हो? मुंगेली वाले और लोरमी वाले और करके दे रहे, वो दे जाएगा। तो संगवारी हो, ऑटो में बैठत रहे हमन सब कोई, आप मन देख सकत ह। ओकर बाद हमन बस में चढ़े हन संगवारी हो, देख सकत ह संगवारी हो। अउ फ्रेंड मन बैठे थे ना सही, खाली रहिस सीट त आ गए हन। चलो बने रहो ब्लॉग में। और ये देखो संगवारी हो, मैं अपन बाल ला संवारते हुए, तो बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, देखो मैं अभी उतरे हूँ, 7 बजे थे, अमर अभी जी ले लाए हैं और आज पैदल आए हैं, बाइक लेके नहीं आए, अंदर में कर दे हर कहाँ, तो पैदल जात हन। तो चलो, एकदम कैसे बहुत लेट हो गइस हे संगवारी हो, है ना, बहुत ज़्यादा लेट हो गइस हे जी एकदम से। बस बहुत टाइम में से जाने, पूरा 1-1.5 घंटा बाद में परेशान होत रहे, मिलही कि नहीं मोला बस, ऐसे ही एकदम कंफ्यूजन हो गए रहे। फिर वही से काबर बिलासपुर ये वाले में रुके रहिस, सरगाँव वाले में तीन-चार झिन, तो फिर संग में जी थोड़ा नहीं लगथे नहीं, एक झिन बस लेडीज रहिस त पूरा जेंट्स जेंट्स हो करा। त संगवारी हो, ये फाइनली आ गए हूँ। तो चलो मिलथन हमन घर में, काबर के ओती बर अंधेला है, है ना। तो संगवारी हो, फाइनली घर आ चुके हैं। अब आए बर गुपचुप ले रहिस हे संगवारी हो, ले रहिस हे, मैं ले रहे मतलब कि मरावी जी ले संगवारी हो गुपचुप त खा चुके हैं ना, मरावी जी के किचन की ओर। तो ये बिंदी टेढ़ा लगे लगत हे मोला। हाँ, अब सीधा होइसे। तो संगवारी हो, मरावी जी किचन की ओर, तो चलो मैं भी चलता हूँ। और हालत मोर हो गए बेंड, आप मन देख के भी जान सकते हो संगवारी हो, एकदम उतर गए हो। सफरे सफर में। तो चलो, मरावी जी ह खाना बना दे रही, सब्जी ला काटत संगवारी हो, जाके मैं बनाहूँ, है ना। तो फिर चलो मिलबो हमर नेक्स्ट ब्लॉग में। तो संगवारी हो, आज के ब्लॉग बस इतने तक ही रही। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।